हेलो दोस्तों, स्वागत पर और एस भोजपुरी न्यूज़ में। तो जी हाँ दोस्तों, आज के खबर आ गई बा भोजपुरी सुपर स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी के तरफ से, जौना के उनका एगो फिल्म आवे वाला रहे। उ फिल्म के काल ऑफिशियल टीजर आवे वाला बा यसी म्यूजिक एंटरटेनमेंट चैनल पर, जौना की फिल्म कल टीजर रिलीज हुई। तो आप सब ज़रूर देखो उस चैनल पर। फिल्म का नाम बा आए हम बाराती बारात लेके। जैसे कि आप लोग देख सकतानी स्क्रीन पर ओकर फिल्म के पोस्टर, और ये बहुत ही शानदार कमाल के फिल्म बा। तब यहाँ कल 6 बजे यसी फिल्म के चैनल पर भोजपुरी 6 बजे देख के मिली अपने के। तो दोस्त, खबर कैसन लागल? अगर अच्छा लागल हो तो लाइक कर दे। हमारे चैनल पर नया बनी तो चैनल को सब्सक्राइब करिए, साथ में बेल आइकन प्रेस करी ताकि आवे वाला